सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज बबलू सिंह सा श्रोता ने कहानी सुनावां, बहुत बढ़िया शिक्षाप्रद कहानी। तो कांई यो है कि एक धर्मीचंद जी नाम रा सेठ। हाँ सा। कोई बात री सेठां ने कमी कोई कोनी। तो बतावे के सेठां रे के बबलू सिंह सा चार लड़का। हाँ सा। चार लड़का तो चारूं लड़का ने परणायोड़ा पतायोड़ा। अरे। ब्याव शादी योड़ी। धर्मीचंद जी सेठ दुकान चलावे। एन चारों ही लड़का बे भी दुकान में बैठे। एन धर्मीचंद जी री जकी लेण है दुकान री, बीरो ज्ञान करे। हाँ सा। के भाई पिताजी किकर दुकान चलावे, कांई व्यवहार करे, किकर सामान देणो है, किकर सामान लाणो है, तो सब ध्यान धरे। धरे। तो बबलू सिंह सा यूं करता करता धीरे धीरे बातां रा दिन के नी बेगा ही जावे। जावे। क्यों के टाइम तो निकले। हाँ सा। धीरे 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 धर्मीचंद जी सेठ 60-65 वर्ष का हो गया, वृद्धावस्था। हाँ, तो अवस्था आवे, अण बांरे बेटा पोता धर्मीचंद जी रे कोई बात री कमी कोनी। कोनी। जण धर्मीचंद जी विचार करियो रे जीव, आपां चलावां दुकान, लड़का है तो होशियार, पण लड़का ने आपे तापे कोई काम भोळावां, तो बां लड़का ने आपां पगां माथे खड़ा योड़ा देखां, तो मरां तो ही आपां मुखातर जावां। जावां। हाँ सा। जणे एक दिन धर्मीचंद जी सेठ दुकान में बैठा, चारूं लड़का ने बुलाया, कियो रे बेटा, मैं एगो अब बूढ़ो, एन म्हारी कीं ठा पड़े कोई कोनी। हाँ, चारां ने ही मैं अलग अलग रिपिया देऊं। जको जाओ, एन बढ़िया कोई शहर रे मायने दुकानां घाल, एन काम काज करो। करो। हाँ सा। जेड़ी थारी इंछा वे, जेड़ी दुकानदारी करजो। हाँ सा। चारूं लड़का कियो कोई बात नी, पिताजी आपरो हुक्म मानां। हाँ सा। धर्मीचंद जी कियो एक बात है, कमावण ने तो जाओ, एन कमाई करो, एन भाई कमाई करन आओ, एन चारों ही कमाई करन आओ, जण कोई दिक्कत आली बात को कोनी। अगर चारां रे मायनूं कोई भी एक दो कमाई नी करन आया, तो बीने मैं देश निकालो देऊंला। हाँ सा। आ ई कानूं सुणो, चाहे डावा कानूं सुणो, चाहे जीवणा कानूं सुणो। हाँ, सुपड़ करजो। दुकानदारियां करजो और नाम म्हारो धर्मीचंद है, एन म्हारो नाम गमाजो मती। रूंख जेड़ा केवे छोड़ावे, तो बेड़ा थां बणजो। हाँ सा। अबे बबलू सिंह सा, चारों ही लड़का ने सेठ जी रिपिया दे दिया। हेंगां ऊं छोटकिया रो नाव धनो, धनराज। हाँ सा। नाम ही धनराज। हाँ। जण उने गांव रे मायने बाजार में बोले धना सेठ। अरे। हर नाम पुकारे, के भाई धर्मीचंद जी रो लड़को है धना सेठ। अब बे चारों ही ले रिपिया, एन बबलू सिंह सा रवाने हो गया। अबे रवाने हिया तो अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला लारला धर्म रा पाप रा मनावे है, एन सुगन ले परान रवाने हो गया है। रवाने हिया बबलू सिंह सा, एन कोई दूसरो बड़ो शहर देख, एन शहर में जाता रिया। अब शहर में गया तो तीन लड़का धर्मीचंद जी आला, बे तो आपरे कोई दुकानदारियां देख, अन दुकानदारियां चालू कर दीवी। अब वो धनो सेठ हो जको महादेव जी रो मंदिर हो। हाँ। बी मंदिर रे मांय बतावे के भाई संत महात्मा बठे महादेव जी री सेवा करे। करे। ओ पूगो जको बठे मंदिर में जातो रियो। हाँ सा। अब मंदिर में गयो तो मंदिर में रोटी पाणी री कोई कमी कोनी। कोनी। अन संत महात्मा सेवा करे है। कर। धनजी सेठ ही बठे जाता रिया। अब धनराज सेठ बठे बबलू सिंह सा आयो सोमवार रो इकासलो उपवास राखे। हाँ। संतां रे कने ही रेवे, महादेव जी री सेवा करे। करे। भांग धतूरा बे भी खावे जीमे, अन चिलमां रा सूटा मारे। मारे। क्यों, शिवजी रो मंदिर हो। हाँ। तो शिवजी रा मंदिर रे मायने बठे भांग धतूरा री कोई कमी को कोनी। अबे बबलू सिंह सा, तो अबे बठे रेता ने के 2-3 साल हो गया। 2-3 साल हुया, धनजी सेठ विचार करियो, जीवड़ा, भाईड़ा तो दुकानदारियां करे, अन रिपिया ली जाई, रिपिया ली जाई मुनाफो, जण पिताजी तो राजी होई। आपां को फूटी कोडी ली जावां को कोनी। आपां ने दिया जको ई भांग दिया। अब पिताजी तो आपणे माथे रीसां बळता, अन आपां ने तो देश निकालो दे। दे। हाँ सा। इमें दो राय है को कोनी। अफसोस में बैठा बैठा चेहरा माथे उदासी आय गी। संत महात्मा विचार करियो रे, हमेशा हंसी खुशी रेवे धनो सेठ, आज उदास कियां? हाँ। संत महात्मा बोलिया, आज धन जी उदास, चेहरा माथे उदासी कैरी? हाँ सा। कियो घर री याद आयगी संतां। अरे। कियो नहीं नहीं, घर री याद तो भले आवो, पण की चेहरा माथे उदासी है? हाँ सा। कियो संतां, उदासी एड़ी है, हाची बात कहूं? अरे। कियो भाई धन्ना सेठ, बात तो साची ज कहणी। हाँ। ए झूठ में मिले काई? तो संतां, म्हारा पिताजी, म्हे चार भाई हाँ। अच्छा। चारां ने म्हाने रिपिया दिया, अन कियो जाओ बारे विदेश में जाओ, कमाई करो, अन कमाई करन पाछा आय जाजो। 2-3 साल रेजो, जण कमाया करन आवो, जण मैं थाने देखूं के भाई म्हारा लड़का है जको अब कमावणा हरू होय गया। अब मैं मरूं तो ही मैं मुखातर हूँ। अच्छा। अबे संतां, मैं तो 1 रुपयो ही कमायो को कोनी। भांग धतूरा चिलमां गांजा भांग पिया। इरे अलावा अठे कीं मंदिर में करियो को कोनी। आपरे शरणे बैठा। अच्छा। संत विचार करियो रे, काई धन्ना सेठ सोच करे, अन मैं एक पाना में लिखूं, वो लिखूं, वो थारे लिख्योड़ो काम आय जाय। कियो बाबजी, पाना में लिख्योड़ो काई काम आई, रिपिया चाहिए। हाँ। बठे तो पिताजी रिपिया मांगी। हाँ, धन माया। संत कियो भाई, रिपिया टका तो भाई है कोनी धन्ना, अन मने उपजे जकी एक कागज में लिख दूं, जाणूं थारे कागज में लिख्योड़ी बात बड़ी मारका री बात। हाँ, पार पड़ी। पार पड़ी। हाँ सा। जो लिख दो संतां। अरे। कियो भाई, विधाता रा लेख है, टालियोड़ा टले को कोनी, निश्चित है। निश्चित है। हाँ सा। अन जिने कर्मां में लिख्योड़ो वो ही मिले। हाँ। ओ आपरे पिताजी ने बताई देजो, अन पिताजी आपने जाणा हां देश निकालो देवे को कोनी। लिख दियो, लिख्योड़ा लेख टले कोनी, एन कर्मां में लिखियोड़ो मिले। हाँ। नन्नो सेठ तो बठूं बो पानो लिखियोड़ो एन जेब में घाल लियो। अबे बोलो सिंह साहब, बठे नूं तो बे तीनूं ही भाईड़ा गांव री हर आई, पिताजी री, माताजी री, बे ही बठूं रवाने हो गया है। अठे नूं धनो सेठ ही आपरे घर री हर आई, एन घरे आय गया। घरे आया बबलू सिंह सा, बे तीनूं ही लड़का तो अलग अलग आपरा नफा बे रिपिया गिणाया। हाँ। कियो पिताजी, आ तो अताणी मूल नीवी, एन ए रिया नफा रा। हाँ, अच्छी कमाई बताई। कमाई बताई। अच्छा। तीनूं जणा री बढ़िया बढ़िया कमाई। अरे। धर्मीचंद जी कियो रे धना सेठ, बोल भाई, थारो नाम ही धना सेठ है। हाँ। धनराज है। आपरो हिसाब बताओ। आप। हाँ। कियो पिताजी, मैं तो एक रुपयो ही कमायो को कोनी। मैं तो एक संतां री सेवा करी, महादेव जी री सेवा करी। अच्छा। गियो एन 3 साल ही मिंदर छोड़ियो कोनी, भक्ति करी। भक्ति करी। अच्छा। हे धना, भक्ति करणो कांई वे, कमाई करे जण बातां वे। हाँ। भक्ति तो करो तो कणाई करो। भूखे पेट भोजन कोनी वे। भूखे पेट भोजन थोड़ी है वे। हाँ सा। बुढ़ापो आवे जणे आप भक्ति कर लेजो। ए मोटियार गाले कमाई रा दिन है। हाँ। काला केसां ही नी कमावे, जण धोला आया पछे कमाईजे को कोनी। धनो कियो पिताजी, चाहे ओळबो देवो, चाहे चबासी देवो, मैं तो 1 रुपयो कमायो को कोनी, हाची हाची कहूँ। पिताजी, मने एक संत महात्मा पानो लिखन दियो, बो पानो पढ़ो, एन आपरे समझ में आवे ज्यूं करजो। हाँ, निर्णय लेवो। पाना में लिखियोड़ो, लिखियोड़ा लेख टळे कोनी। अरे। कर्मां में लिखियोड़ो ईज मिले। मिले। धर्मीचंद जी कियो, ए धना, ए बातां तो मने ही आवे। हाँ। एन ए बातां लिखणो कमाई हेवे को कोनी। धना, कौल करियोड़ो याद करो। अच्छा। कौल करियो, वो याद कर। कियो पिताजी, देश निकालो। अरे। तो भाई जाओ दोनों जणा, एन अठूं म्हारी रियासत छोड़, एन दूसरा देश में जाता रेवो। धनो सेठ, धना सेठ री बहू, एने दोनों जणा रवाने हो गया है। धना सेठ री बहू कियो, हे पति देव, जेठ है जका कमाई करी, जण देखो बाणे घरआळी कित्ती सोरी है। अच्छा। आ मंदिर में सेवा करी महादेव जी री, एन सेवा थारे कीं काम आई को कोनी। थारे पाड़े मैं ही दुख पावां। पावां। अच्छा। अबे घरूं बारे कदी निकलियोड़ी कोनी, नी तो कदी पीरूं घरे बारे गिवी, नी सासरूं गिवी। हाँ। अबे पैदल चालणो, भूखा तिरा रहणो, पति देव बहुत काम गलती हो। अरे। धनो कियो, ए कांई सोच करे, भगवान भली करी। अच्छा। भगवान रो राखो भरोसो। हाँ। कर्मां में लिखियोड़ो है जको मिली, एन कर्मां में नहीं लिखियोड़ो वो मिले को। वो कभी नहीं मिले। हाँ सा। अबे बबलू सिंह सा दोनों जणा रवाने होगा है। एन धीरे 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 रात पड़े जठे रात रुके। यूं करता करता पिताजी री रियासत ही, बा रियासत लारे गिवी। दूसरी रियासत आयगी। हाँ सा। तो बबलू सिंह सा, बिने धन्ना सेठ री माँ ही, तो माँ रो एक जीव है वे। हाँ। माँ कांई है, धन्ना सेठ रे सागे चार लाडू बणाया। अच्छा। मोतीचूर। अरे। चारों लाडुआं में, चारां में अलग अलग एक को हीरो घाल दियो। कियो रे बेटो है, जाई दुख पाई, ए लाडू जीमी, जणे हीरा निकली, जणे एक हीरो बेची तो ही 1.25 लाख रुपया बट जाई। तो आंरे कीं दिक्कत आवे को कोनी। रियासत बबलू सिंह सा गिवी है न आगे पाणी रो निवाण आयो। हाँ सा। धनो कियो, हे घराळी सेठाणी, मां घालिया है मोतीचूर रा लाडू। हाँ सा। जको लाडू जीम लेवां। भूख लागी। हाँ सा। ए बबलू सिंह सा, लाडू जीमे, चारूं लाडुआं में बबलू सिंह सा चार हीरा निकळ गया। चार हीरा निकळिया न कियो, वाह माजी, वाह माजी न वाह माजी। अरे। मां रो हुवे आंतरो। हाँ। पिता रो कीं आंतरो हुवे को कोनी। ए मां चार हीरा घालिया, अब जे 2-3 साल तक जे कीं कमाई नी मिले, तो हीरा बेच बेच न पूर्ति पेट री कर लेवां। ओ धनो सेठ कियो, ए सुण सेठाणी, मैं तने ओटे ठाकुर जी रो मंदिर है, मंदिर रे मैं तने छोड़ देऊं। मैं जाऊं बाजार में, जको ये चारूं हीरा बेच न आय जाऊं। एन बेच न आऊं, एन जेड़े तू कठी जाजे मती। ओ बबलू सिंह सा, चार हीरा ले एन अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा रवाना होय गियो। तो बी बाजार रे मांयने दुलीचंद जी नाम रा सेठ, मोटा सेठ। हाँ सा। अरबपति खरबपति पाल्टी। हाँ, कारोबारी। कारोबारी। हाँ सा। बे कोई चीज है वे जकी खरीदे। अरे। ए दुलीचंद जी रो नाम सुणता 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 एन ओ धनो सेठ बठे पहुंच गया है। धनो सेठ पूगो बबलू सिंह सा, तो बठे दुलीचंद जी रे कोई गांवतरो आयोड़ो। हाँ। दुलीचंद जी दुकान माथे हा को कोनी। मुनीम हा। हाँ सा। मुनीम हा जणे बाने तो कांई ठा भाई कुण मुनीम है, कुण दुलीचंद जी है। हाँ। मुनीम जी ने जान कियो, सेठां, ए चार हीरा है। हाँ सा। खरीदो, जितो काटो काटो, जितो काटो काट लो, एन लारा लारा मने रुपया दे देजो। मुनीम विचार करियो रे हीरा चार है, एन है ही खरा। कियो सेठां, हीरा तो मैं ले लेऊं, पण म्हारा सेठ गियोड़ा है विदेश। हाँ सा। गांवतरे। एन कारोबार चलावे बे, मैं तो एक मुनीम हूँ, मुनीम पड़ा रो काम करूं। हाँ। अब आप हीरा मन्ने दे दो, एन म्हारा सेठ आए जण थाने हीरा रा रुपया दे देऊं। एन जे थाने जरूरत है थोड़ी घणी तो 100-200 रुपया म्हारे करूं ले जाओ। ए धनो सेठ विचार करियो रे, चलो जीवड़ा, 200 रुपया ले लां। एन दुलीचंद जी आई, जणे हीरा रा पया खरीद लेवां। पया ले लेवां। हाँ सा। ए आपरे कियो जणे मुनीम जी, ए आप आछी तरह रख लेजो, एन पाछो आऊं जणे नटजो मती, विश्वास करूं। विश्वास थारो करूं। हाँ सा। एन आनी बापूड़ा हीरा देऊं, थां तो रुपया देवो 200। एन 200 कीं हांदो लागे को कोनी। ए हीरा है 5 लाख रा। अरे। लाख रुपया काटो काटे तो या 4 लाख रुपया बट जावे खरा। खरा। हाँ सा। मुनीम कियो सा, थाने म्हारे बिचे राम धर्म है, एन मैं आपने सेठां नटां को कोनी। ए लो ए 200 रुपया, एन दुलीचंद जी आवे जणे पाछा पधार जाजो। अब बबलू सिंह जी 200 रुपया खरीद, एन ठाकुर जी रे मंदिर में तो गया कोनी, एन आपरे दूजा खानी रवाने हो गया। अबे वा सेठाणी बाट जोवे, अबे आवे, अबे आवे, अबे आवे। हाँ। आवे कांई, बे तो 200 रुपया ले, एन जहाजां चाले समुद्र में। हाँ सा। जहाज में बैठ, एन दूसरा देश में जावण री तैयारियां कर लीवी। दूसरा देश में जावण नी तैयारियां करी, ए दिन बधियो। दिन बधियो बबलू सिंह सा, ठाकुर जी रे मंदिर में सेवा करे। हाँ, शाम री बेला। पुजारी आयो। हाँ सा। पुजारी आन पूछ्यो, ए बाई कुण है? दिन बधगो, अब थारो कठे ठायो है? हाँ सा। आ बबलू सिंह जी बोले न कोई चाले। अरे। नी तो केवे हाँ, नी केवे ना। हाँ सा। पुजारी विचार करियो रे कोई गूंगी है। हाँ। जीवड़ा, दो रोटी इने आपन ने मिले, दो रोटी इनी खुवाड़ देवां। एन ठाकुर जी रो मंदिर मोटो घणो ही है। अरे। कमरा घणा। एन एक कमरो दे दां, बिस्तर दे दां, एन आपरी सोई जाए। आ तो बबलू सिंह जी ठाकुर जी रे मंदिर में रे गी। अब वो धन्नो सेठ जहाज में बैठ एन बबलू सिंह सा दूसरा देश री सरहद में गियो न पग धरियो नीचो न्याव मूं। हाँ सा। बी न्याव मूं पग धरियो तो बी देश रे राजा री लड़की, राजकुमारी। हाँ सा। बीरे बबलू सिंह सा परण करियोड़ो। परण करियोड़ो जको के भाई आ शिला है पाणी री। हाँ। जकी पाणी रे माथे तिरे। अरे। अब बबलू सिंह सा तो बीने शर्त राख्योड़ी, बीरे माथे आवे जिका ने कनु पग दिरावे माथे। हाँ सा। सतवादी हेवे, जण तो बा शिला नीची जाती रेवे। एन सतवादी नी हेवे, एन पापी हेवे, जण बा शिला नीची जावे को कोनी। अबे आवे जे कोई पग धरे, पण बबलू सिंह जी आ सब आवे जको पापी पापी निकले। निकले। हाँ सा। धन्ना सेठ ने देखियो राजा, राजकुमारी ने कियो, ए राजकुमारी, ओ डील डोल रो थारे है लायक। हाँ सा। एन जाति पाति काई ठा की है, पण उणियारा रो की चोखो है। हाँ सा। इने पग धरावां, ओ जे निकल जावे सतवादी, तो इरे साथ में थारी शादी कर देवां। अबे बबलू सिंह सा, विने हेलो करियो रे भाई कुण है? कियो सा मैं तो विदेश में आयो हूँ, धन्नो मारो नाम है, एन मैं कमाई करने आयो। हाँ सा। कियो रे कमाई करने आयो धन्ना, तो मारे राजकुमारी शर्त राखी है। अरे। स्वयंवर है। हाँ सा। आ पाणी रे माथे शिला तिरे। कई आया, कई गी परा न, कई आईगा न, तू ही आईगो। हाँ सा। ईरे माथे थने एक पग धरणो पड़ी। अरे। थारो पग धरान आ शिलाड़ी पाणी में नीची पताल में जाती रेवे, जण तो थारे साथे मैं शादी कर देवां। एन भाई नी जावे, जण थने की दोष है को कोनी। धन्नो सेठ विचार करियो भाई, कोई बात नी, पग धरणा में लागे ही काई है। हाँ। की खर्चो तो लागे को कोनी। तो राजा साहब, आप कहो ज्यूं कर देवां। अब बबलू सिंह सा, एक पग तो धरती माथे, एक पग पाणी रे मायने, बा शिला तीरे, तीर रे माथे। हाँ सा। एन पग धर दियो। पग धरता टेम लागी, बबलू सिंह सा पताल में जावता टेम लाग गी। धन्नो सेठ तो खट तीर माथे कूद गियो। धन्नो सेठ वा तीर माथे कूदियो न राजा कियो, वा रे भगवान, वाए जोग माया, वा रे भगवान, वाए जोग माया। एन बाई रो परण पूरो हो गियो, लाज राखी। लाज राखी। हाँ सा। अब पीला आखा रा जोशी जी ब्राह्मण बुला, एन बाई रा फेरा धन्ना सेठ रे साथे खुवाड़ दिया। धन्ना सेठ रे साथे फेरा खुवाड़िया, विचार करियो रे धन्नो सेठ ही है जको उणियारा रो भूप, बाई है जकी भूप। हाँ सा। अठे ई समंदर में चोर लुटेरा डाकू रेवे। अरे। होनो गेणो देवां फेरावां, जणे आने बिचे लूट ले। आपां इयां करां, चंदन री मंगावां लकड़ी। चंदन री लकड़ी रे मायने हीरा, पन्ना, मोती, लालां में घाल देवां। ए दोनों ही मान लो, जको वो लकड़ी है, दोनों रा फाचा बटन भिड़ाय देवां। अन मांय मान लो बे हीरा पन्ना है, जको लकड़ी देखीजे, लकड़ी रो तो कांई बे बटीड़ खाय। हाँ, सुरक्षित रहे। सुरक्षित रहे। हाँ सा। लकड़ी मंगा, अन बबलू सिंह सा मांय बढ़िया बागो करा, अन विने मांय घाल बे होनो गहणो रुपया घाल दिया, समाई दिया। मांय समा दिया। हाँ सा। अन ऊपरूं आपरे फाचो डाट दे दियो। कियो लो जवाई सा, इरे मायने थारी माया है। हाँ सा। जिण दिन जरूरत पड़े, जिण दिन माया खोल लेजो, उपयोग लेजो। अन नी जरूरत पड़े जिते लकड़ी रो टुकड़ो है, चंदन री लकड़ी है, कोई छेड़ा छेड़ी करे को कोनी। अन माया ने डर है। हाँ। काया ने डर है को कोनी। ए बबलू सिंह सा उठे दोनों जणा के 2-4 दिन रिया, अन बांने पछे आपरे विदा कर दिया। विदा करिया, अन दो चोर डाकू लुटेरा न्याव रे मांय भाई बैठ गिया। न्याव में बैठा न विचार करियो रे, ए कीं रूप रा है, एनाणो रूप चोखो है जो आं कने कीं न कीं रिपिया माया है। हाँ। जकी आं कने मिल। हाँ, मिल सके। अब बा बबलू सिंह सा अर बा राजकुमारी बड़ी होशियार। हाँ सा। आ विचार करियो रे, आपणा घर धणी ने दबे, ए धक्को दे पाणी में। पाणी में धक्को दे, जण समुद्र है अथक। अन मरणो पड़ी। हाँ। ए मर जाई जणे आपां लारे करां कांई? अरे। पण भाई जी, अबे करां तो कांई करां, उपाय कीं है को कोनी। ए डाकू पूगा जको बबलू सिंह सा ले राख, अन धन्ना सेठ ने पाणी में धक्को दे दियो। धक्को देन आप ही पाणी में कूद गिया। अन बा लड़की पूगी जको भगवान विने भला दिन दिया जको बा चंदन री लकड़ी नीची फेंक दीवी। अब वो धनो सेठ जी नीचे पताल में जा, बा लकड़ी पताल में जान फाची। पाणी हमेशा एक बार नीचो जावे, आदमी है वो, चाहे लकड़ी है वो, चाहे पत्थर है वो, बिने फिर बाद में ऊंचो फेंक देवे। अब वा लकड़ी आई, धनो सेठ ऊपर आयो, लकड़ी देखी, धनो सेठ कियो रे लकड़ी माथे बैठ जावां, ए लकड़ी माथे बैठा पछे मरां को कोनी। ओ आपरे लकड़ी माथे बैठ गियो। लकड़ी माथे बैठ, ओ तो आपरे तिरतो, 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 तिरतो लकड़ी माथे, अन आपरे वो किनारे माथे जातो रियो। अबे किनारे माथे गियो, अन आ ई किनारे माथे जाती रीवी। किनारे माथे गिवी न विचार करियो रे, अबे पति देव तो मिले को कोनी। जीवड़ा, अबे रेवां कठे? हाँ सा। बिने समुद्र रे किनारे वो ठाकुर जी रो मंदिर, बबलू सिंह सा। हाँ सा। ठाकुर जी रो मंदिर, जण जान कियो रे मंदिर में हालां। हाँ सा। मंदिर रे अलावा कोई झेले को कोनी। तो आगे बा सेठाणी अन आ दूजोड़ी राजकुमारी जाती रीवी। अबे राजकुमारी गिवी, ठाकुर जी रो पुजारी विचार करियो जीव, एक आई, दो और आई गिवी। अन गूंगी बहरी बोले नी, ए है डाकणिया। हाँ सा। कोई टेम रे मांयने ई शहर में टाबरां ने खाई। हाँ सा। अन के खाई आपां ने। अरे। पण जीवड़ा अबे करां कांई? लुगाई री जात है, बारे काढीजे को कोनी। अबे बिने आपरे बिस्तर दे दिया और खाणो देवे। अबे नी तो बा बोले राजकुमारी, नी बोले बा सेठाणी। हाँ सा। आ ई आपरे गूंगी बण गिवी। अब बबलू सिंह सा गूंगी बणी, अन दोनों ही बैठ गी। हाँ सा। अब वो लकड़ी खवा माथे ऊंचिया ऊंचिया फिरे, अन बबलू सिंह सा बे डाकू आया जको बेटा तिरता तिरता बारे आय गिया। लकड़ी देखी, अन कियो रे बेटो ओ आदमी बच गियो। अन आपां ने मारतो अन बेटो आप मरियो को कोनी। अन आ लकड़ी है चंदन री, कीमतवान, इण कनूं आ लकड़ी खोय लेवां। जको लकड़ी बेचां, जको लकड़ी रा रिपिया बट जाए। अबे बबलू सिंह साहब पूगा जको बिण कनूं लकड़ी खोय लीवी। लकड़ी खो अन डाकू गिया धोबी रे घरे। हाँ सा। धोबी ने कियो, रे धोबी, थूं धोवे कपड़ा, ए लकड़ी है चंदन री ताजी, जको माथे कपड़ा धोजे या कपड़ा तू कूट कूट अन इण लकड़ी हूँ धोजे। हाँ, थारे काम आए। थारे आई काम। हाँ सा। अन म्हाने रिपिया देणा जिता दे। देजे। अन म्हारे लोभ करां को कोनी। ओ धोबी पूगो जको कियो, रे लकड़ी है चंदन री, अन घर में पड़ी चोखी लागी। वो धोबी खरीद लीवी है। डाकूड़ा तो बेच परान बे तो ठोकियो फटकारो, रवाने हो गया। रवाने हिया बबलू सिंह सा। अब इयां करता करता बबलू सिंह सा, अब वो और जहाज में बैठो। हाँ। जहाज में बैठो बबलू जी, दूजा देश में और जावे। हाँ सा। दूजा देश में जावे तो बी देश रे मायने बा एक राक्षस और राक्षसणी रहवे। हाँ सा। तो राक्षस रे एक लड़की, लड़की रे प्रण करियोड़ो। हाँ सा। के भाई, म्हारा पिताजी कोई ने लावे पकड़न आदमी ने, तो बीरे साथ में शादी करां। हाँ सा। अन इयां शादी करां को कोनी। अब वो राक्षस बबलू सिंह सा लड़की रे वास्ते वर ढूंढ लावे, अध बिचे भूख लागे, अन बिण आदमी ने वो राक्षस खाय जावे। इयां कर कर लावे घणाई, पण वो तो राक्षस तो पापो काट देवे। अब वा राक्षस री लड़की के 30-35 वर्ष री होय गिवी। आ विचार करियो रे, अब पिताजी तो कांई है, लेन तो आवे, पण भाई बिचे भूख लागे, जण पिताजी तो बाने खाय जावे, भोजन पड़ जावे। भोजन है जावे। हाँ सा। अब ओ बबलू सिंह सा धनो सेठ के यूं धीरे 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 जावे, वो दैत री वा राक्षस री लड़की ही, बठे वो जातो रियो है। देखियो रूप, ए लड़की बीरे माथे मोहित हो गिवी। मोहित हुई न कियो, आप? कियो सा, मैं हूँ धनो सेठ। हाँ सा। तो कठे? कियो कठे कांई ठिकाणो नी है, विदेश में कमावण ने आयोड़ो। अरे। तो अबे आगे? कियो आगे कमावां। हाँ। तो कमावणो नी है, मैं आपरे साथ में शादी करूं। अरे। शादी करूं जको म्हारो पिता है राक्षस, मैं हूं राक्षस री बेटी। म्हारो पिताजी होदने जावे ले म्हारो ब्याह वास्ते लड़को लावे, बीच में भूख लागे जको बीरो भोजन कर लेवे। अन म्हारे तांई पूगे को कोनी। आप भला पधारिया, जको मैं आपने मेण री माखी बणाय देऊं। जको मेण री माखी म्हारे शरीर में रम जाओ, म्हारा पिताजी आए जण मेण री माखी दिखे को कोनी। फिर बाद में मैं जाणूं, म्हारा पिता जाणे, मैं आपरे साथ में शादी करां। कर। हाँ सा। अबे बबलू सिंह सा इयां कर वो लड़को लाया वो राक्षस, अन बीच में भूख लागी, अन लड़का ने खाय गिया। हाँ सा। घरे आया, घरे आया ने कियो, बोलो पिताजी। कियो ए भाई, बोलूं कांई बेटा, ठेठ नेड़ो आयगो। मने भूख लागी इत्ती जोरदार री, मैं तो बीने खाय गियो। पण बेटा, थारे अठे मानखा री बास आवे। हाँ सा। कियो पिताजी, देख लो अठे कठे मानखो है। अरे। कोई मानखो है अन कोई मनुष्य है। हाँ सा। अन जे मनुष्य वे तो आप छोड़ो को कोनी। हमें पिताजी मने कित्ती बूढ़ी करो। अरे। अन 35 बरी तो मने कर दीवी। अब पिताजी, थां तो लावो घणो ही म्हारे वास्ते ब्याव करने टाबरियो, पण थां तो बिचे खाय जाओ। कियो बेटा, एक बात है, ई घड़ी में कोई भी आदमी, कोई लड़को आ जावे, एन म्हारी पीठ लारे आ, एन मने आन केवे, सुसरो जी राम राम सा, तो बिने नी तो मैं खाऊं, एन बीरे साथ में मैं थारी शादी कर देऊं। एन भाई पीठ रे लारे नी करे, एन हामी छाती आवे, तो भाई म्हारो कीं विश्वास कोनी, मैं खाय जाऊं। आप रे बबलू सिंह साहब जळ रो लोटो ले, मैण री माखी ने आपरे आछी तरां पाणी रो छिड़काव दियो, एन पाछो बो धनो सेठ बण गियो, प्रकट हुयो। धना सेठ ने, वो धनो सेठ तो सुणतो ही हो। हाँ। मैण री माखी बणियोड़ो। हाँ सा। और राक्षस रे लारे जा, पीठ रे लारे जान कियो, सुसरो जी राम राम सा। अरे। राम राम करियान कियो रे, अब ठीक। हाँ, शर्त पूरी हुई। शर्त बाई री पूरी होय गी। कियो बाई, अब मैं इने खाऊं को कोनी। अब आप तो इने कहो आगे आ जाओ, एन मैं अब नी खाऊं। हाँ। अब बबलू सिंह साहब बिने आपरे साथ में राक्षसनी ही वा राक्षस री लड़की बिने धना सेठ रे साथ में शादी करवाय दीवी। शादी कर दी। हाँ सा। शादी करी बठे धन माया री कीं कमी कोनी। कोनी। क्यों है तो मिनखा ने खावता, मिनखा माथे रकम वेती, बे आपरे खने राख लेता, इकट्ठा करता। अब विने आपरे आछी तरां कियो सा, धन माया हले जिती ले जाओ। हाँ। एन आपणे खने कोई कमी को कोनी है। ए बबलू सिंह सा, 5-7 दिन तो रिया, एन राक्षस ने विचार कर, धनो सेठ कियो रे काई ठा, काई विचार बणे, ए राक्षस है। हाँ। काठो विश्वास कोनी। अरे। एन खाई जावे। हाँ। ओ आपरे घराली ने कियो, ए अबे हालणो चोखो है। हाँ सा। एन घणो सासरे में रियोड़ो काम रो को कोनी। ए बबलू सिंह सा, यूं कर, एन आपरे धन माया ले, एन जहाज में बैठ गया। जहाज में बैठा, एन बबलू सिंह सा धन माया देखी, एन बबलू सिंह सा बे डाकूड़ा हा जको जहाज में चढ़ गया, चोर डाकू। चोर डाकू। हाँ सा। अबे बीच रे मायने मुने न्याव ने डावाडोल छाड़ी। हाँ। डावाडोल छाड़ी बबलू सिंह सा। अबे राक्षसनी ने तो उणने धक्को दे दियो, धना सेठ ने बणने धक्को दे दियो। अब वे दोनों ही बिछड़ गया। अब उणने धना सेठ ने पाणी में तिरणो आवे, एन राक्षसनी ने जको तिरणो आवतो। हाँ। ए दोनों अलग अलग फंटियोड़ा आपरे तीर माथे जाता रिया। एन वा पोटकड़ी ही जको डाकूड़ा ले लीवी। अब यां कर बबलू सिंह सा, एन बा विचार करियो राक्षसनी कि अरे अब चालां कठे, एन कुण झेले? हाँ। पति देव ही गम गया। अब काई ठा मरिया है कि जीविया है? हाँ, पतो कोनी। पतो कोनी। हाँ सा। भला भगवान, ओ ठाकुर जी रो मंदिर मोटो घणो ही है, इण मंदिर में चाल जावां। आ पूगी जको आई ठाकुर जी रे मंदिर में जाती रीवी। अब बबलू सिंह सा, एक री जगह दो, दो री जगह तीन हो गया। पुजारी विचार करियो, जीवड़ा तो बधणी हारू हैगी। अरे। एन बेटी देश ने खाली करी। हाँ। एन टाबर मारी। हाँ सा। एन बेटी तीन ही गूंगी है तो बोले नी। हाँ। रोटा ठोके घणे ही। अरे। एन हुजावे। हाँ। नी आवे तो और वे तो भेळी है। हालो आपां राजा खने, राजा खने जान फरियाद करां। करां। हाँ सा। अबे बबलू सिंह सा, ले पुजारी फरियाद, चार पांच आदमी सागे ले लिया। राजा सा फरियाद, राजा सा फरियाद। वाह सा। सवेरो दिन ऊगो पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। भगवान री वेळा वी है। हाँ सा। एन पुजारी बठे पहुंच गया दरबार में। दरबार में राजा कियो, आओ पुजारी साहब, ठाकुर जी रा पुजारी पधारो, कैणी फरियाद लाया हो? हाँ, पधारो। पहले आपरो न्याव है। हाँ। आप परमार्थी काम करो, ठाकुर जी री पूजा करो। अरे। कियो राजन, पूजा काई करां? तीन गूंगी गूंगी डाकणियां है। हाँ। पहली एक डाकण आई, पछे दो आई, तीन आय गिवी। एन राजन, पहली तो खतरो है मने। हाँ सा। पछे है पूरा देश ने। हाँ, प्रजा ने। प्रजा ने, जको प्रजा रा टाबरां ने, ए डाकणियां गूंगी है, बोले चाले कोनी, एन सुस्कारो ही करे को कोनी। किती बतलावां तो बोले कोनी, हाँ ना ही कोनी करे। हाँ ना ही नी दे। हाँ सा। अब लुगाई री जात ने काढूं ही कठे? अरे। अब राजा साहब न्याव करो, एन बाने बोलाओ। अरे। एन बाणी खैर करो। हाँ, परिचय करो। परिचय करो। हाँ सा। राजा विचार करियो रे, अनोखो न्याव। अरे। बेटो न्याव ही दोरो है। हुणियो ही कोनी कदी। गूंगी बैरी ने कहूं बोलीजे? अरे। राजा कियो, पुजारी साहब, एक बात है, शर्त है। म्हारे है लड़की एकाएक। हाँ सा। राजकुमारी। जे आने गूंगी बैरी ने बोलावे तीनां ने, तो बीने म्हारी राजकुमारी परणाय देवां। आ पुजारी साहब, शर्त है। अरे। ए डूंडी पिटा दो पूरा शहर में, के भाई तीन ठाकुर जी रे मंदिर में औरतां है, बाने कोई बोला सके तो बोलाया पछे राजा है जको आपरी राजकुमारी परणाय दे। ए बबलू सिंह सा, पूरा शहर में आवाज फैल गिवी है। अब बबलू सिंह सा, कई आवे जावे करे, अब वे तो बोले कोनी। हाँ। धनो सेठ विचार करियो रे, राजकुमारी परणीजां। एन बे तीन के जकी आपणी ज लुगायां है। हाँ सा। एन आपणे बिना बोले कोनी। चालो आपां। हाँ सा। ए आपरे उणता उणता राजा रो दरीखानो पूंच, ए राजा रे दरबार में पेश हो गया। राजा रे दरबार में जान कियो, बोलो राजन, काई शर्त है? हाँ सा। बस शर्त बताओ। अरे। कियो डूंडी पीटीजी, ए डूंडी पीटीजिया ने महीनो हुयो है। हाँ, महीनो बीत गो। कानां में कवा लेवो काई? कियो नहीं सा, मने पतो कोई कोनी। कियो जणे आपरो नाम? कियो म्हारो नाम धनो सेठ। अरे। तो जणे, जणे काई देखो धना सेठ, म्हारी है राजकुमारी। अच्छा। जकनी शर्त राख्योड़ी है। अरे। ठाकुर जी रे मंदिर में तीन औरतां है, बाने मुंडे बोलावे, जिकने मैं म्हारी राजकुमारी परणाय देवां। एन आधो राज दे देवां। धनो विचार करियो रे बेटो, काम ताजो। एन दसा घरे आय गिवी। कियो सा, मैं बोलाई देऊं। अरे। कियो आप बोलाई देवो जण मैं आपने परणाय देवां। कियो ने राजा साहब, शर्त मंजूर पक्की है। मुकरजो मती। हाँ, आ नी तो नट जाओ। हाँ। कियो नहीं सा, पक्की शर्त। अरे। कियो राजन, गाड़ी मंगाओ, बैलगाड़ी। हाँ सा। गाड़ी भेजो। अरे। पहली औरत है, बा बोली, एन बीने लाओ, एन अलग एनो कमरो, बी कमरा में बैठाण दी। हाँ सा। कियो बोलो, काई कहणो? कियो बीने आ ईज कहणो के भाई हीरा बेचने गया धन्नो सेठ, जको भेजी है गाड़ी, जको धनजी आपने होधता फिरे। हाँ सा। जको धनजी कने चालणो वे, जण चाल जाओ। जण म्हारो नाम लेवतां ही बा बोल जाई। बोलतां ही आप छकड़ी माथे बाण, एन लान कमरा में बैठाण देजो। देजो। हाँ सा। हाजरिया ने कियो, रे हाजरिया लाओ भाई छकड़ी बैलगाड़ी जाओ। हाजरिया ने एक ने कियो दो ने, दो ने कियो चार, चार ने कियो पांच। एन रवाने हो गया। ठाकुर जी रे घर रे मुंडा आगे ले जा, ठाकुर जी रे मंदिर आगे एक गाड़ी खड़ी कर दीवी, हाजिर कर दी। जान कियो भाई, पहली अठे औरत आई, जिकनो घरोधणी आयोड़ो है, धन्नो नाम रो सेठ है, चार हीरा बेचने जाऊं ने गियोड़ो, बो पाछो आय गियो। एन बो आपरे वास्ते गाड़ी भेजी है, जे बाणू मिलणो है तो इण गाड़ी माथे बैठ जाओ। एन खट बा ऊंचो हाथ कर दियो। कियो सा मैं हूँ। अरे। एन बबलू सिंह सा गाड़ी माथे बैठ गिवी। ले जान कमरा में बैठाण दीवी है। ए विचार राजा कियो सा अब दो और रीवी। कियो दो नहीं बोला हम। अरे। कियो जणा अबे? कि और ले जाओ गाड़ी। अच्छा। गाड़ी ले जाओ, एन जान केजो धनो सेठ आयोड़ो। अरे। एन बाईजी लाल थां पाणी में बा शिला तिरती, जको शिला रे माथे पग धरियो, जको बो धनो सेठ आय गियो। चंदन लकड़ी। हाँ, चंदन री लकड़ी आपरा पिताजी दीवी, जकी याद करो, जको आदमी आपरे ठाए पहुंच गियो है। छकड़ी माथे बैठो जको आपने मिलाय देवां। एन छकड़ी लेन गिया। अच्छा। जान कयो, कियो सा एक धनो सेठ है, जको केवे के एक बाईजी राजकुमारी है, जिकी शर्त राख्योड़ी ही पाणी में शिला तिरती, बीरे माथे वो पग दियो जण वा शिला तो पाणी में डूब गिवी। एन बा चंदन री लकड़ी दाईजे दीवी, एन जको वो धनो सेठ ई शहर में आय गियो। बाणू मिलणो है तो आप छकड़ी माथे बैठ जाओ। एन खट बोली सा मैं हूँ। अरे। एन राजकुमारी बैठ गिवी। लेन आई। हाँ सा। बिने एक कमरा में बाण दीवी। राजा विचार करियो रे तीनूं ही बोल लिया तो। अरे। कियो अबे? धनो कियो सा और भेजो छकड़ी। बिने लाओ। हाँ सा। तो बिने काई कहणो? बिने कहणो कि राक्षस री ओ लड़की, थारा पिता मने धना सेठ ने परणाई, एन डंक डाईजो दियो। डाकू लुटेरा हा जको जहाज ने पलटी खाण आपां ने पाणी में डुबोय दीवी। एन मरिया कोनी आपां, आपां हां जीवता, जको मैं धनो सेठ आय गियो। जको मैं छकड़ी भेजी हूँ, जको फट पधार जाओ। इत्ती कहजो, जको बा लड़की बैठ जा। अब बबलू सिंह साहब छकड़ी लेन आया, एन आ बात बताई, एन बा लड़की खट हाथ ऊंचो करन बोलणी सारू हो गिवी। छकड़ी माथे बैठ गिवी। तीनों ही आयगी, तीनों ने अलग अलग बंद कर दी। बंद करी। अब बंद कर वां तीनां ने बारे काढ दी। एन राजा साहब पूगा जको बाईजी ने आपरे ब्राह्मण बुला, एन धना सेठ रे साथ में राजकुमारी ने परणाय दीवी। राजकुमारी ने परणाई बबलू सिंह जी, मान लो ढोल डाका नगारा ऊं बाजा ऊं, एन क्यों पूछो बात। अच्छा। आधो राज दे दियो। 5-10 दिन रिया। रे परान राजा ने कियो, राजा साहब, आपरे अठे कुण कांई सेठ है, जको हीरा पन्ना रो मोती रो काम करे, खरीदे एन बेचे? हाँ सा। कियो सा दुलीचंद जी नाम रा सेठ। अरे। बे खरीदे एन बे बेचे। बेचे। एन लेवे। कियो जण बाणी दुकान? कियो हाजरिया ने भेजां, हाथे पावणा, पधारो। अरे। खट जाता रिया। हाँ सा। दुलीचंद जी बैठा। दुलीचंद जी ने कियो, दुलीचंद जी, आप तो गियोड़ा विदेश, आपरो हो मुनीम। महीना पहली मैं चार हीरा दिया, बे चार हीरा म्हारा पाछा दे देओ, हिसाब करो। हिसाब करो। हाँ सा। दुलीचंद जी विचार करियो, जीवड़ा नटगा तो मौत आई घोड़े चढ़ी। हाँ। ए राजा रा पावणा। अरे। एन छोड़े को कोनी। कियो सा ले जाओ आपरा, तैयार पड़िया। सुरक्षित है। सुरक्षित। हाँ सा। ए तो हीरा आपरे ले एन पाछा पधार गया। घर आयान कियो राजन, ई समुद्री जाजा रे मायने लुटेरा कित्ता है तगड़ा। हाँ। अठे लुटेरा है जको मोटा ही मोटा लुटेरा है, बे कित्ता है? हाँ, हाजिर करो। कियो लुटेरे तो दो है सबसे मोटा। हाँ। बांरूं मोटो कोई है को कोनी। कियो जणा बांने बुलाओ, भेळा करो। अरे। बुलाया लुटेरा ने। बा धन जी ओळखतो। हाँ। कियो ए? कियो हाँ है। कियो रे लुटेरा, पहली तो म्हारी वा चंदन री लकड़ी खोई जकी कठे है? हाँ। कियो बावजी, राजा साहब ने कहजो मती, धोबी ने बेची हां, एन धोबी कनूं थांने पाछी दिराय देवां। कियो जाओ जणा, लेर आओ। ए गया धोबी ने जान कियो, धोबी, थारा पइया ले ले पाछा, एन वा लकड़ी दे। हाँ। आ लकड़ी लेन आय गया। कियो लकड़ी तो दे दी, पण बा पोटली धन माया आळी बा ई देवो। हाँ सा। कियो बापड़ा, धन री पोटली ले लो। हाँ सा। धन री पोटली ले ली बबलू सिंह सा, चंदन री लकड़ी ले ली, एन चारूं ही आपरी वे हीरा। हीरा और चारूं ही राणियां। अब राजा ने कियो, राजा साहब, अब एकर म्हे घरे जाऊं। हाँ सा। म्हारा माँ बाप है, म्हारा तीन भाई है, बांने संभाळूं, बांने संभाळिया पछे म्हारो आधो राज है, जको राज म्हे करने पाछो आ जाऊं। हाँ, जरूर। अबे बबलू सिंह साहब, बांरे पिताजी री, माताजी री हालत बड़ी खराब होगी। हाँ। भायां री हालत खराब होगी। हाँ सा। तो राजा साथ में फौज बाईसी भेजी। अरे। हाथी घोड़ा पालकी न जय कन्हैया लाल की। लाल की। साहिवान तंबू, 20-25 आदमी सेवा में। हाँ। एन बबलू सिंह साहब बठे बिण गांव में जाता रिया। जान साहिवान तंबू लगायो। अरे। साहिवान तंबू लगायो, अणनूं राजा महाराजा एन धर्मीचंद जी। कियो रे कोई लुटेरा आय गया। एन धोळा देपां रा डाका डाल। हाँ सा। हामी हालो, हाथ जोड़ो के बावजी, ई गांव ने लूटजो मती, एन दूजो गांव लूट लो बापूड़ा, ई गांव में कीं है को कोनी। ए आया आपरा तीनों ही भाई, माँ बाप नाठोड़ा आया। अरे। कियो सा, आप कोई मांगो तांगो है तो म्हे आपने देवां। एन धोळा देपां रा आप डाको डालजो मती। एन म्हाणे कने बापूड़ा खावण ने धान चून है को। हाँ, अन्न कोनी। ओ विचार करियो रे, माताजी पिताजी री हालत बड़ी खराब है, भायां री खराब। हाँ सा। ओ धनो सेठ कियो, पिताजी ओळखो कोनी ओळखो? अरे। मैं डाकू कोनी। हाँ सा। ए चार राणियां है म्हारे, ब्याव करन लायो, एक तो पहली आळी, एन तीन दूजी आय। जी। पिताजी, मैं धना सेठ हूँ। अरे। हे बेटा तू, एन आ थारी पोजीशन। अरे। 20-25 आदमी सेवा में, 50 आदमी थारे पहरादार। कियो पिताजी, म्हारो राज है आधो। हाँ सा। मैं आपरे हंबळने आयो। अरे। के पिताजी माताजी सुखी है के दुखी है? हाँ, हुक दुख पूछण आयो। आप तो मने देश निकालो दे दियो। अरे। बी पाना में संत कांई लिखियो के भाई कर्मां में लिखियोड़ो मिले। हाँ। तो म्हारे लिखियोड़ो कर्मां में ओ हो, जण पिताजी आप मने देश निकालो दे दियो, बेमाता लिखियो। बेमाता लिखियो पिताजी, बेमाता रा लेख झूठा हुवे को कोनी। बेमाता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंट, राई घटे ना तिल बधे, रे रे जीव निसंग। निसंग। तो बेमाता रा लेख पिताजी झूठा गिया को कोनी। तो अब पिताजी सोच फिकर करो मत। हाँ। एन अब आपरे कोई कमी रेवे को कोनी, दुख रा दिन भूलो। दुख रा दिन अब भूल जाओ, मैं आपरी सेवा घणी करूं। हाँ सा। भायां ने कियो, रे भायां, माया चाहिए जित्ती माया ले लो। अरे। एन भायां कई उदास हिया हो। हाँ। कोई सोच करो मती। भायां ने तो बबलू सिंह साहब बढ़िया माया दीवी। एन पाछो कारोबार चालियो। मात पिता री बो धनो सेठ सेवा करी। एन आपरो पाछो बठे माँ बाप रा पूरा 100-100 बर पूरा हिया। एन भगवान रे घरे जीव दियो। जीव दिया पछे आपरा बाणा कारोबार कर, एन पछे आधो राज बठे जान कर लियो।